लड़किया से बोले रहे के सुनतारू उलैया बोलता कौने भाव में बात भैया तू हर सपना के रानी हो प्यास के बुझावे वाला पानी हो ऐसे कितना प्यार बोल रहे हैं ये हमारे मामा जी की तरफ से ₹1 का पुरस्कार बा मामा के बार प्रणाम दुलरुआ मामा बाड़े केठे मामा बाड़े मस्त मस्त एकदम रहेला सुपर एकदम सुपर एगो बार भाई बा बसन सुपर से ऊपर एक देर से बसन पहले बाड़े कैसे हरे चाल चहबारी बामिया तापा गई गोरी तापा गई गोरी मार मार के नजराता मार के बड़े है हालांकि सबसे बड़ा बड़ी फिर भी दुलार हमारे ऊपर बने रह सबके खातिर ताबा कइलू दीवार हमारे के नमस्कार ताबा ये हमारा मजिल हुआ की तरफ से 101 का पुरस्कार बा हमरे चार हुआ रहलिया दो जाने भगवान के प्यारा हो गेले आज बहुत कष्ट बा कि अगर हमारो दुआ रहते आज चार हुआ रहते बहुत खुशी हो फिर भी दोनों बाबा ये हमारे सबसे छोट हुआ बस दो लोग हमरे फुआ के तरफ से ये पुरस्कार बार राम
हेलो हेलो ये हमार माता जी इनका आशीर्वाद हमेशा रहेला भैया और संगे संगे हमारे पिताजी का भी कहीं कार्यक्रम में सबको खुश रहेला।